हे संगवारी हो, जय जोहार। त संगवारी हो, आज हमन गाड़ी म बैठ के कहाँ जात हन, एला मैं पहले नहीं बताऊँ, अपन वीडियो ला देखा त जान डारिहा। अब हमन, मैं और मोर भाई शिव गाड़ी म बैठ के हीरो से जात हन। अउ आगे म संगवारी हो, तो गाड़ी दिखत हे दू झन, ओहू मन हमर भाई हे शिवा अउ मोर अजय भैया जी। त संगवारी हो, एदे चारों के चारों हमन एक जगह जात हन कुछ लेहे बर। त अपन संगवारी हो, वीडियो म बने रहा लास्ट तक अउ देखा कि हमन कहाँ जात हन। त संगवारी हो, मौसम के मजा लेवा। देखा संगवारी हो, हमन आ गेन दुकान, अउ दुकान म अपन देख के जान डारे हो कि का चीज हे। ए हरे टीवी, स्मार्ट टीवी संगवारी हो, अभी जो अभी नया फीचर के साथ आ हे यूनिवर्सल कंपनी के। संगवारी हो, मोर घर के टीवी ह काफी दिन से बिगड़ गे रहिस हे, जेला बार बार बनवा के पूरा दिमाग खराब हो गे रहिस हे। त मैं एक एक्चुअल म सोचे कि ए दारी टीवी ले ही लेना चाहिए। त संगवारी हो, ए दारी मैं अपन मेहनत से अपन घर बर, मम्मी अउ हमर सिस्टर बर ए टीवी ला ले हवा। त संगवारी हो, आप मन बतावा कि ए टीवी के प्राइस का हो सकत हे, आप मन कमेंट में जरूर बताहा, ठीक है, मैं बताऊँ नहीं। 55 इंच के टीवी संगवारी, स्मार्ट टीवी है, जाके जल्दी सर्च कराओ, मोला कमेंट में बताया कर प्राइस का हो सकत हे। संगवारी हो, त टीवी ला एदे निकालत हे। अब मैं ह कहत रहे बड़ा एकदम धीरे धीरे निकाला दादा, मोला बहुत डर लागत रहिस हे संगवारी हो, काबर एमा डिस्प्ले पूरा कवर हे, मतलब एहा कोई बॉर्डर नहीं है, समझा संगवारी हो। त संगवारी हो, टीवी ला रख दिस नीचे, अब भाई मन भी ओमा हेल्प करत हे, हमर दुकानदार भैया मन के साथ म देखत हे, स्क्रीन में महू दिखत हे। अउ दे तो सब ज्यादा खुश हे, काबर कि वही ह लेवात हे टीवी ला शिव भाई हमर। देखा संगवारी हो, शुरू चालू होते प्री ऑर्डर now करके पूरा मोबाइल से ही फीचर, आजकल टीवी मन घलो एंड्रॉइड हो गए रे दादा। त संगवारी हो, शिव कहत हे कि एक नंबर दिखत हे करके, अब एमन कुछ गाना वाना चलाही। त संगवारी हो, सबसे पहले डिस्कवरी चैनल लगा के देखत हे कि का एमा इफेक्ट आथे करके। त संगवारी हो, पिक्चर क्वालिटी तो बड़ा जबरदस्त है। अगर टीवी लेना रही तो बिल्कुल यूनिवर्सल कंपनी के या फिर अभी के जो नए फीचर आथे ओला ला। त संगवारी हो, टीवी लेके खुशी में हमन आ गेन हमर छत्तीसगढ़ अउ पूरा भारत में फेमस हसौद के ननकी दऊ के पेड़ा, जेला आप मन सब जानत हव। बिल्कुल जे नहीं जानत हो ते मन समझा छत्तीसगढ़ का दुनिया में मत रहा, नहीं जानत ह त। त संगवारी हो, हमन आ गे हन दुकान अउ यहाँ आ गे हमन ननकी दऊ के पेड़ा लेहे बर। त संगवारी हो, भाई ह, बड़े भैया जी कहत हे कि जल्दी ले लेथन करके। त संगवारी हो, हमन दुकान में आ गे ना, मोर वीडियो बंद नहीं होत रहिस, तभो ले कहत रहिस भैया मन, हमन के वीडियो में ब्लॉग बना, हमन के दुकान के ब्लॉग बना दहा। त हमन कहेन ठीक है, बना देबो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन जब टाइम रहे त जरूर आबो। त संगवारी हो, हमन ले लेहन, कत्तक लेहन नहीं बताओ संगवारी हो, गरीब आदमी। अउ ये दे संगवारी हो, आप मन लाने रहे त उहें आ जाओ। अब एमन देखा संगवारी हो, एमन गाड़ी के भी वेट नहीं करिस, कहिस हमन बाइक में ही ले जाबो, काबर कि मोर भाई मन बाहुबली है ना। त संगवारी देखो, हम दुनों के दुनों ओमन गाड़ी में लेके टीवी ला उठा के लात हे, अउ हमन पहुंच गेन घर। अउ घर में संगवारी हो, बेला फिट करत हवन। त मोर शिव भाई सब चीज जानथे, ऑलराउंडर है। हमर शिवा भाई एकदम हीरो नूरिल देखत, कब ले टीवी लगा त मैं डोरेमोन देखिया कहत होही। संगवारी, हमन लेथन टीवी के मजा, अउ आप मन चैनल ला सब्सक्राइब कर ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जल्दी मिलबो।